चुराता हिक ॿिए सां सलाह करे आया आहियो, अॼु कसम सां अॼु सलाह करे आया आहियो। कहिड़ी? हे ॿ, हे 3, हे 4, हे 5, हे 6, मूंखे लॻे थो तव्हां चैनल को मूंखे माराईंदव हाणे। अस्सलाम वालेकुम दोस्तों, वेलकम टू न्यू व्लॉग। दोस्तों हींअर 11 थी विया आहिनि ऐं असां उथिया आहियूं सुबुह जो ऐं कुझु मसला हुया, घर में पाणी न पियो अचे, टैंकी जो थोरो हुयो इशू, सो उहो सॉल्व कया ऐं हींअर वरी थोरी देरि में बसि तयार थी मां वेंदुसि शोरूम। अॼु ज़फ़र जिसकानी बि ईंदो ऐं चांडियो बि ईंदो, अदा असद कुरैशी चयो त मां बि ईंदुसि। सो अॼु वॾा मज़ा थींदा। चैनल खे एंड ताईं ॾिसिजो, लाइक कजो, जेकॾहिं हा वीडियो पसंदि अचे त सब्सक्राइब ज़रूरु कजो। पाण हलूं था शोरूम। दोस्तों हींअर असीं तयार थी चुका आहियूं, वञूं था शोरूम ते ऐं शोरूम खां पहिरियों मां मिनसा खे ॾिठो त मिनसा तोते सां प्यार पई करे। मिनसा अरे हिनखे छा थी वियो आहे जो एॾो मस्तु लॻो पियो आहे? मानी खाधी आहे? हे केरु अथसि गॾु वेठो? हिन दोस्त आहे, फ्रेंड आहे हिनजो? अरे चुचू चुचू। त दोस्तों हींअर देरि नथा कयूं, पाण हलूं था शोरूम ते। हींअर टाइम जेको थियो आहे, टाइम थियो आहे 3:20 त हलूं था शोरूम ते। ओके, चांडियो बेड अचिणो आहे, बाय बाय कर, बाय बाय। ओ ईअं दोस्तों हेॾो अदा असद वेठो, अदा हाय कयो। हेॾो एजाज़ बुढो वेठो आहे, हेॾो असलम बुढो वेठो आहे ऐं हेॾो खिट अची वई आहे, वॾी खिट। हे अलाए वॾी खिट हाणे आई आहे। अब ॻाल्हि ॿुध, तूं एॾो किनो माण्हू आहीं न, तूं एॾो किनो माण्हू आहीं, पर माण्हुनि खे तूं एॾो पसंदि आई न। अलाह जो कसम मुंहिंजो मथो सूर थी वियो आहे मैसेज पढ़ी ज़फ़र जिसकानी हिकिड़ो तुंहिंजे लाइ ॿियो अधे जे लाइ चरिया लॻा पिया आहिनि। असल में हिन लाइ त अदा जो जेको आहे न, मूं ते हमेशह हथ रहियो शफ़क़त ॾियो ऐं माशाल्लाह तव्हां हिन टाइम मुंहिंजी फिल्म बि ॾिसंदा अदा सां गॾु बि अचे, जेको मां हिननि जो पुटु थियो आहियां। इहो माना फर्स्ट टाइम मूंखे एहसास थिए त मां असद कुरैशी सिंध टीवी ते आहे न इहा फिल्म। छा नालो अथसि? नालो छा रखियो अथई? उन टाइम त नालो असां पाण सोचियो होसीं न, विज। हा विज हो नालो। खिवण विज। डायरेक्टर सैयद खालिद शाह साहब आहे ऐं सिंध टीवी जी प्रोडक्शन आहे। हाणे ॿियो नालो फेराए इदारो रखे त उहा अलाह खे ख़बर, पर जॾहिं सेट ते हुयासीं तॾहिं पाण में वेही इहो वॾो मज़ो कयो हूंदो। जेको ॿियो असां सां गॾु उनखे एल्फी लॻल हुई। अदा हिन नालो मां हाणे खिट थो रखां, भाई खिट अथव। असल में कैरेक्टर सां वफ़ा करण लाइ जेको न उहो सभु कुझु करिणो पवंदो आहे। काफ़ी एक्टर जेको आहे कंप्रोमाइज़ कोन कंदा। थैंक यू सर, ही मूंखे ईद प्ले मिलियो आहे माशाल्लाह सां। असलम भुट्टो साहब। ओड़े तू तरे वई न मां हूअं बचा तव्हांजी कल मूंखे कॉल आई त मां उस टाइम चैनल ते हुउसि ऐं धमाधम लॻा ॿुध इहो इश्क बिश्क त न लॻो अथई? न इश्क तयार लॻो पई भला। शुक्र अल्लाह जो, इश्क खां तौबा कई थी, छो त इश्क ॾाढो ॾुखियो मरलो आहे ऐं इश्क न करणु घुरिजे। इश्क कयो पंहिंजे माउ पीउ सां कयो, अलाह सां कयो, पंहिंजे कम सां कयो। मूंसां हींअर जेको 4-5 ॾींहं हुयो फिल्म ते, मूं हिनखे घणो ई सम्झायो आहे। मानी बि मूंसां गॾु खाईंदो, बिल्कुलु बराबरि में सम्झंदो, छो त डपु लॻंदो मूंखे झंड में उदासी हिते में तुंहिंजी जॻह इहा ई आहे। असल में छा आहे त ही मुंहिंजो भाइटियो आहे न, हिन जो बाबा साईं अलाह हुनखे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम ॾे, ही उनजो फर्ज़ंद आहे, उनजे सदके जो आहे मुंहिंजो भाइटियो बि थिए। थैंक यू त मुंहिंजे मथां फर्ज़ हो त जिते जिते मां मानी पियो खावां त घुराए पढ़। ऐं मूंखे ॾाढो सुठो हाथ मुंहिंजो सर, मखण, लस्सियूं, ओरिजिनल माखियूं, ओरिजिनल चक्की जा अटे जी मानी माशाल्लाह ॾाढो मज़ो आयो। उन खां पोइ राति जो जंहिंमहिल सुम्हंदो त मूंसां भर में भला पुट कहिड़ो शरारती पुट आहे न हुन फिल्म में त तमामु ख़तरनाक आहे। अच्छा इहो मुंहं जी तुंहिंजी उहो नथो कयां, पर अदा ट्रोडियूं आयो मूंखे चई ज़फ़र भाउ जो कमु कयो आहे। बाक़ी हिकिड़ो चई एल्फी, चई हिकिड़े खे एल्फी लॻल, हाणे एल्फी कंहिंखे लॻल? चांडियो आयो अथई? हां माशाल्लाह, किथे गरीब हींअर गरीब चांडियो हाणे पियो ख़ुशि रखे, ॾाढो तव्हांखे यादि कंदो यार। वीचारो ख़तम थी वियो आहे। तव्हां बि ॾिसो भला हिन अदा इहो वारनि जो स्टाइल चेंज थो लॻे। मूं वाकई फिल्म खां पोइ चेंज कयो आहे पंहिंजो पाण खे, इशापर बि नंढा कया ऐं वारनि जो स्टाइल जेको आहे सो मथे कयो आहे। तू बि वरी मथे कर सर। मां कोशिशि इहा बि कई त हिन जो पुटु लॻा ऐं ग्रेंजर कैरेक्टर हो थोरो जेको डिंगे मां डिंगो पुटु जेको आहे हुन जो पखो त हलायो न भला। हा भले हलाए पखो, अब पखो त हलायो, पर गर्मी मरी विया माशाल्लाह। असांजा ज़बरदस्त टिकटॉकर भाई माशाल्लाह। मां इधर एक सोलो प्ले पियो कयां, हिकिड़े सॉन्ग जी तयारी आहे ऐं व्यूअर्स वरी सॉन्ग वजो। सेक्सी गानो त कोन्हे? सेक्सी गानो त कोन्हे? न हाणे असां सां गॾु जेके सम्झाए ईअं न वरी रोए वरी माफ़ी वठे। बस में तो लगे कच्चे में त खणी था गानो, इहो त करण ॾिजो, छो सर गानो कुझु अहिड़ो आहे वरी कई कंद
सर मां तव्हांजे यार केर मरी वेंदी आहे हीरोइन त ही खणंदा बिल्कुलु न खणंदा कोन छा दोस्तों हाँ। हे वरी खणे वधो कच्छ में तव्हांखे पार था के कच्छ में हीरोइन खे खणंदे हीरोइन खे असल अरे हिन जो चवण जो मत कच्छ में न बाहुनि ते बाहुनि ते पोइ हे कच्छ में थो चए नहीं वात बोल मां निकिरी निकिरी वियो। वात मां निकिरी। बाहों में बाहों में बाहों में हाँ, असल में ॻाल्हि इहा आहे त कमु करण सां जेको आहे मुंहिंजी कोशिशि हूंदी आहे त नओं नओं कमु मुछ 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 ॾिस इहो यादि अथई हिन जो बेटम कयो आहे न उहो ॾिसण जहिड़ो आहे अथसि ईअं ई हाँ, पर हिन में जेके रंग भरिया अथई न हा उहो असल में मूं लेंस में आहियां हुते 48 गर्मी हुई उहो चिंबड़ी पे मुंहिंजा लेंस हा मुंहिंजा लेंस अखियुनि में चिंबड़ी पिया लाए भाई जो लाइ अंधो थी वेंदे मुछ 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 लेंस लाराए उते फिटी करायो फिटी कराए मूंखे पीतल न अथई पर ऐं जे हफ़्ते हफ़्ते न आहे त पोइ मुछ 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 ओके दोस्तों Thank you जी, thank इन you। इन ॻाल्हि ते ख़तमु था कयूं अब ॻाल्हि ॿुधो भला हे माना ज़फ़र ईंदो आहे त वरी मां हिन में फासी वेंदो आहियां सही है माना खिट आहे न वधी खिट आहे वधी खिट ट्रोड़ियूं तव्हां ड्रामे में खिट लॻा पिया हुआ हाँ वधी खिट आहे सही वॾी क्या खिट बोले असल में कुछ बोल रहे हैं हाँ। मां चवां थो दुनिया हिक तरफ़ ही हिक तरफ़ यार जी मोहब्बत अली रज़ा कटबर आई अली रज़ा कटबर सर मिल में अरे तूं बि अची विया भाई अब हेॾे हेॾे ख़्याल सां हथ मिलाए खिट वेठी अथई क्या हाल है मां ज़फ़र जो नालो खिट अली भाई कैसे हैं ये सदा जी खिट आहे नहीं नहीं तेरा अलग ठीक ठाक कयो प्लीज प्लीज सिट डाउन ॿियो ॿुधावा कहिड़ा हाल थी अल्लाह ने शुक्र गाॾी पॉलिश कराई ॾिसी आ नज़र अणी हमेशा तुंहिंजी गाॾी बि पॉलिश हूंदी आहे तूं पाण ई पॉलिश थियल हूंदो आहीं अॼु रिकॉर्डिंग आहे असलम भुट्टे जी रिकॉर्डिंग आहे ऐं सामान अची वियो आहे न हींअर थींदी अली रज़ा कटबर बि आयो आहे लाइट हली वञे लाइट हली वेंदी हींअर शोर बि न आहे ओके जल्दी करियो। बस आख़िरी दोस्तों बस अब बाय बाय कर अदा बाय कर छॾ मुंहिंजो हे आहे सदा सलाम मच्छी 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 ऐं मथे मेमण बि अची वियो आहे छुरा तव्हां हिक ॿिए सां सलाह करे आया आहियो अॼु कसम सां अॼु सलाह करे आया आहियो केड़ी हे तव्हां हे ॿ हे टे हे चार हे पंज हे छह मूंखे लॻे थो तव्हां चैनल को मूंखे माराईंदव हाणे सलाह करे ना आयो मूंखे त घुरायो मूंखे घुरायो नहीं सच ॿुधाए तूं पाण आयो वहीं आहे तोखे ख़बर ई त सभु हिते ई आहिनि मां पाण ईअं डेली ख़्याल खाते में कयो सब हिते हूंदा ईअं आख़िरी ॻाल्हि रोज़ा घणा रखिया अथई अल्हम्दुलिल्लाह जेसि ताईं अॼु दुआ जेके करो जेके साहब। रोज़ा थिया आहिनि सभु हाँ रखिया ये पूरे तव्हांजा बि पूरा आहिनि हाँ ये पूरे रोजे रखता है 2-3 छोड़े भी अदा दो तीन ही रखे होंगे सब पता नहीं। छोड़े दो असां सभिनी जा सभु तुंहिंजा घणा आहिनि वा पूरा आहिनि मरीज से पूछो पूरे पूरे हिन जा बि पूरा सभु कूड़ा अहमद में बड़े पूरा ऐं कूड़ा दोस्तों ही ॾिसो हे सभु कूड़ा अथव हे सभु कूड़ा अथव अहमद मेमण जी मां गारंटी ॾियां थो पूरा हूंदसि हुन जी गारंटी ॾियां थो पूरा हूंदसि अदा असां त गारंटी ॾेई थो ॾियां थो पूरा हूंदसि सम्झी विया हूंदव अदा तव्हां नहीं असल मैंने रोजे रखे उस टाइम फिर नहीं रखे थे यार 48 थी मैंने आपको मना किया था एक दिन नहीं रखी हाँ मैंने मना किया था मैंने सर नहीं रखे खुटियो खुटियो हाँ थोरो खुटियो ठीकु आहे पूरा उहा मजबूरी पूरा रोजा रखा हलो ठीकु आहे दादा बसि वीडियो खे एंड था कयूं हिकिड़ो थंबनेल आख़िर में कढाइजो सभई ओके जी ओके हिकिड़ा दोस्तो अंदर रिकॉर्डिंग था कनि हिकिड़ा दोस्तो हे जोड़ी में बीठा आहिनि हे जोड़ी बीठल आहे ऐं होॾे वरी अदा असद वारनि जी वॾी जोड़ी सीनियर जोड़ी आहे न हिते चूज़ा बीठल आहिनि हेॾे वरी चूज़नि जा हो केरु सरदार भी डल अरे हे केरु वेठो आहे अरे तूं वरी अची वए मुंहिंजो आशिक़ आहे अब कल्ह बि आयो वई मुंहिंजो आशिक़ आहे हिन खे ले चवंदा दोस्तो हेॾे बि हिकिड़ी शरकत वेठी आहे हे शरकत हे मुंहिंजे माना पीढ़ी प्यारा आहिनि मुंहिंजे ॻोठ जा आहिनि दोस्त आहिनि असां दोस्तनि खे ॾेखारे सघूं था न बिल्कुलु ॾेखारे सघूं था अदा हे साबिर कुरैशी जा दोस्त आहिनि ऐं साबिर कुरैशी सिंध टीवी KTN जो डायरेक्टर रहियो आहे ऐं अॼु अलाए छो हिते वेठो आहे सम्झ में ॻाल्हि नथी अचे ख़ुशि आहे न बसि असांजो त डेरो ई हुई आहे हाणे तव्हां असांजा हू आहियो न साईं पथारीदार त तव्हां आहियो वॾो उस्ताद ई पधराईंदे तूं मूंखे हे दोस्त हिते वेठल आहिनि के फोटू था कढाइनि के सेल्फियूं था कढाइनि असलम भुट्टो परेशान आहे अॼु असलम भुट्टे जी रिकॉर्डिंग आहे हा भा मां बि इहो थो चवां किथे कंदे हिते क्वेश्चन ते वियो कुर्सियुनि ते हा ओके सॾियान ओके भाउ रिकॉर्डिंग ज़फ़र जिसकाणी पंहिंजूं गड्डियूं कोन संभाले सघियो वरी हाणे हे गड्डियूं खोलण हलियो आहे
बेसिकली रिकॉर्डिंग आहे हिते असलम भुट्टे जी टेलीफिल्म जी जंहिंमें हे ॿई अदाकार आहिनि हिन में ऐं ॿ नंढड़ा अदाकार बि आहिनि हिन में साहिल बि आहे ऐं ईमान बि आहे नट बुल्ट हिन फिल्म में आहिनि ऐं ॾिसूं था कहिड़ा अब अघ वठंदव या ईद थी अचेव अघ वठंदव अहमद मेमण अघ वता ॾिने हार पाता साबू सूफ़ साबू सूफ़ वता ॾिने हार पाता यार लास्टिक का दौर आ गया है ना, अभी अगट वगट का दौर तो नहीं तू रहा। सच बता छा पाईंदो हुई मैं लास्टिक पहनता हूँ। रबड़ हाँ सिंधी में रबड़ हाँ रबड़ रबड़ आखिरी हुआ क्यों वरी क्यों मुझे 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 ये बड़ी दास्तान है ये बड़ी दास्तान है बीबी अब घना पैसा तो चोई हाँ कितने पैसे बोल रहा है ये 100 रुपए के 8 हैं, हाँ ये 100 रुपए के 3 हैं। वो 100 रुपए के 3 3 वाला लेना यार, 8 वाले जो ना किसी भी टाइम नाड़ा खुल जाएगा आपका। बेटा ये मेमन साहब है कितने नहीं लेंगे 5 देने। बेटा तो आवाज तो निकालो कितने में दोगे 18 रुपए का मेरे को आता है, 20 का लगा दूंगा बस। 20 का एक 100 के 5 100 के 5 100 के 5 भाई ये इंडिया ने पेरेंगे 100 के 5 नाड़े ले लो, आसानी होगी खुलने में भी और बांधने में भी। हलवा जाओ भाई नहीं हुआ सौदा नहीं हुआ कान में पूछते हैं तो बकरियां खरीदते हैं। अहमद भाई थियो या सौदो अहमद भाई अगर टन जो सौदो थियो हेडा व्यूअर हां व्यूअर हेडा जेके महान अदाकार ने ये अगट में वठन अगट जो ब्रांड में ॾिसे अली रज़ा कटपर साहब ऐं हेडा अहमद मेमण साहब अगट ऐं होॾा जेके वेठा आहिनि असांजा मोस्ट सीनियर एक्टर है जेके टोपिन में आहिनि असांजी सकाफ़त आहे माशाल्लाह जी बाबा पूरी आहे तमाम सुठी भी लगे तव्हां ॾिसो ठही तव्हां लाइ पक 100% वॾी महिरबानी थैंक यू हिन ॾींहुं जी ॾाढो ढिजारी वियो सर ये असद भाई छा चवंदा ही टोपी माशाल्लाह असांजी सकाफ़त आहे सकाफ़त आहे पर ये मशीन ते ठहियल आहिनि ऐं ये मिले थी 100 रुपए में ओहो तव्हां इनके भी 100 रुपए में और ये भी 100 रुपए में वाह वाह सर परियों ये लॻंदी ॼण 5000 4000 वाह माशाल्लाह तव्हां घणे जी वरितियूं आहिनि सर 80 रुपए पहले 70 में पहले नहीं 100 में भी पहले जाका माशाल्लाह ठीक है असांजी सच तो ॻाल्हाए हूअं विकिणंदो आहे 200 रुपए में वाह, वाह, सर। पर मुंहिंजे सिर जे करे 100 रुपए में मोहब्बत है 100 रुपए ॾिने 100 रुपए ॾिना मलिक 100 रुपया वरिता उते ई हूंदो आहे घुमंदो आहे हे अहिड़ी वॾी मूंखे खपे वाह ही जलाल चांडे वाली टोपी है मरूम जलाल चांडे आवाज वाली। सही आहे हाँ भाई आप माशाल्लाह बहुत प्यारे लग रहे हो सोच रहे जबरदस्त नाज़रीन ही तव्हां ॾिसी रहिया आहियो त इमरान चांडियो साहब पाण जेको आहे अगट खे केस ख़तम करे हुन ते अची वियो आहे माइक जेको आहे उहो थोरो गंढिन में फांसी पिया गंढिन में घंटिन में फांसी पिया ऐं ही कागज़ात मिली विया आहिनि अगट जा साईं जन अगट वरिता मां न जे वताणो लॻो पियो भई होॾे पैसा हाणे ॾिना अथसि अहमद भाई सौदो कंप्लीट थियो तव्हांजो माशाल्लाह ज़बर सक्सेसफुल अहमद भाई घणे उतां जी रेट ते ॾिनई न कुछ रियायत कराए बस सही है माशाल्लाह जबरदस्त ॾाढी ख़ुशी थी तव्हांजा अगट ॾिसी आवाज़ थी वई गंढ खुली वई ओके जी गंढ खुली वई है ऐं माशाल्लाह तमामु ज़बरदस्त यूट्यूब जो हिकिड़ो प्ले आहे जंहिंमें असलम भुट्टो साहब अली रज़ा कटपर साहिल ऐं हू नंढड़ो सन्नाटो हिन नालो विसरी वेंदो आहे मूंखे हमेशा ईमान जो मज़बूत है ही साहिल साहब है माशाल्लाह साहिल ही कन में छा आहे टोपरा दिया कन कूड़ो आहे हाँ यार अहिड़ो मूंखे ॿुधाए कीअं मिलंदो आहे मिली वेंदा आहिनि आम चिंबड़ाइणो आहे गुड बाबा ॻोठ इहो असांजे पीर ॻोठ जो दोस्त असांजो ॾाढी हिन ख़िदमतूं कयूं मुंहिंजो साईं पीर ॻोठ में ड्रामो सरकार बिल्कुलु जी साईं असां रिकॉर्डिंग पिया कयूं हाँ। शॉर्ट फिल्म आहे असलम भुट्टे जी अच्छा माशाल्लाह ज़बरदस्त आप हाँ बर्तन का साबुन लेने के लिए भेजा था, आप साबुन लाएंगे और वो बर्तन धोएंगे। यार पापा आप ये क्या कर रहे हैं यार? ओके हो क्या ये है अंदाज। अच्छा बा जफर से करे छॾियो साहिल खे उठा के ले गए अब तो मेरे ख्याल से कभी लाइट आएगी नहीं वहाँ नानी आ गया अञा सोलो करे ॿुधाएसि सोलो करे बुधाए मां वरी इज़ी हाँ बोलो
इजी करे बेटा। इजी कर देखिए पापा, हम नानी के यहाँ से वापस आ गए और आपको जो है ना रिक्शे वाले का किराया देना है। वो पता है क्यों वापस आए? यार पापा, नानी वालों के यहाँ भी लाइट नहीं थी, वहाँ तो ट्रांसफार्मर भी उठा के ले गए। अब तो मुझे लग रहा है कभी भी लाइट नहीं आएगी। आप पैसे दो तो आपके साथ ही करेंगे। हाँ, और ईद भी हम आपके साथ करेंगे। कितना मजा आएगा ना पापा, अपन झूले में झूलेंगे। भाइयो अगर तो बताई सर इन्हनि बता रहा है। अगर तो सभिनी खे वठणा पवंदा ऐं टाइट वठणा पवंदा। महिमान सियाणो आहे, हिन महिल सस्ता आहिनि पोइ महांगा थींदा। सौदो सुठो कयो हिननि माशाल्लाह। अगरि सौदो ईअं पे कई गहूं में ख़रीद हा रिकॉर्डिंग कंप्लीट थी वई, स्क्रिप्ट कंप्लीट थी वियो। अब तुम्हें इहा उम्मीद कोन्हे, लॻे थो अञा ताईं तुम्हें उहे जरासीम हलनि था। उतार मुंहिंजो शागिर्द ई। हा तुंहिंजो शागिर्द ई। ओके जो वक़्फ़ो थियो आहे, कुझु दोस्त हलिया पिया आहिनि, बाक़ी हे दोस्त मूंसां गॾु मिलण वेठा आहिनि। असां तक़रीबन हिन होटल ते राति जो 11 बजे ताईं वेंदा आहियूं। पोइ परियों मलंग बि ॾिसो था, इहो बि असां सां वेठो ई वेठो आहे। ओ हे मलंग मशहूरु थी वियो हाणे असांजे नट बोल्ट ब्रॉस ते मशहूरु थी वियो आहे। बाबा चांहि खणो, तूं प्याले में खणवा। तो खाना तो गिलास में थे, कलाक रो गिलास में को पानी पीण लाओ था। हल भला रखा या पीअंदे हाणे? पानी पीअन। मच्छी केड़ी पानी पीअन। ओके पाणी। मां भी सदोरो थी आई तो। तूं सदरो थो थिए? हा। पोइ कीअं थींदे? ये सदोरो थियो आहे, मां भी थी आई तो। सदोरे त महिनत कई आहे, तूं छा कंदे? हा मां बस इन सां गॾु वेंदुसि न, मां सिखी वेंदुसि, मां बि महिनत कंदुसि। महिनत कंदे? हा, वॾेरनि खे ईअं ढस वॾेरनि खे। हा। तो दोस्तों कीअं लॻो अॼोको व्लॉग? तव्हांखे उमेद आहे त तव्हांखे इलाही मज़ो आयो हूंदो, छो त अॼु सिंधी मीडिया जा सभु उहे सितारा हुआ जेकी फेमस आहिनि। अॼु ज़फ़र जो नालो मां रखियो आहे खिट, ऐं अॼु खां पोइ तव्हां बि ज़फ़र खे चवंदव खिट, ऐं ईद जो वरी हिकिड़ो सॉन्ग करे पियो, अला करे हेल बची वञे। बहरहाल जेकर वीडियो पसंदि आई हुजे त दोस्तो लाइक कजो, शेयर कजो, ऐं प्लीज़ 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 सब्सक्राइब ज़रूरु कयो, तॾहिं असांजी वीडियो तव्हां ताईं पहुचंदी। ऐं तव्हां चयो त चांडियो इमरान भाई किथे आहे, त चांडियो बि तव्हांजे हाणे साम्हूं अची वियो आहे। वीडियो पसंदि आई त लाइक कजो, शेयर कजो ऐं सब्सक्राइब कजो। तेसिताईं पाण कयूं था अल्लाह हाफ़िज़। अमा कयूं? ओके बा रोल ऑन रिकॉर्ड। All of the noise turned into choirs of harmony. Left me with the pieces of forever that you broke. But since you left me alone, I've been